नमस्ते प्रणाम। रउआ सबके स्वागत बा सहारा म्यूजिक कंपनी में। रउआ सब जहाँ कहीं भी बानी टेंशन फ्री सहारा म्यूजिक कंपनी से जुड़ सकेले। ऑडियो वीडियो जो भी बनेला जितना दिन रउआ लोग रुके तो एक्स्ट्रा कोई चार्ज रउआ से ना लिखल जाए। जे ऑडियो वीडियो का उचित खर्च हो कम से कम में अच्छा से अच्छा ऑडियो क्वालिटी वीडियो क्वालिटी आप सबके बीच मिली। पहले सुविधा रहे वैसे ही आज भी बा। रउआ कहीं से आवत नहीं तो रउआ रहे सहे खाए पिए के टोटल सुविधा कंपनी की तरफ से मिली। ऐसा कोनो बात नहीं है जैसे कि बहुत सिंगर लोग इन कॉल करतनी तो बताओ तनी से बंदी बा तो कैसे काम हुई मैडम जी। तो हम रउआ सबके बता दे चाहतनी बंदी बा चाहे कुछ भी बा काम तो जो करे के बा वो तो करे के बा। और जैसे कि जे भी काम बा बंदी 1 साल से बा तो 1 साल से तो इंसान हाथ पांव तोड़ के तो ना बैठ सकेला ना। काम करी तभी कुछ हुई आ काम करे के बैठे तो रउआ लोग कहीं से आ सकतनी। जैसे पहले रउआ सुविधा मिल रहे वैसे आज सहारा म्यूजिक कंपनी से सुविधा मिली तो टेंशन फ्री रउआ लोग कहीं से आ सकीने अपन अच्छा से अच्छा ऑडियो वीडियो बनवा सकीने। और खाए पिए के रहे सहे की सब सुविधा बाटे जैसे पहले मिलल वैसे आज भी मिली। तो देर ना करी रउआ लोग फोन उठाई फोन मिलाई और जल्द से जल्द जुड़ी सहारा म्यूजिक कंपनी से। एग्रीमेंट हमार बहुत सिंगर लोग बानी जे कहतनी एग्रीमेंट कैसे हुई तो देखी एग्रीमेंट के बहुत तरीका होला। लेकिन जब रउआ कहीं फ्री में एग्रीमेंट करतनी तो कंपनी में रउआ के कंपनी मालिक चाहे तो मालिक बनाए चाहे तो रउआ के गुलाम बना के रखे। ठीक तो कहीं गुलाम काहे बन के रहे। रउआ सिंगर बने के बा रउआ अपन एक लेवल बनावे के बा और लेवल से रउआ मेंटेन ना करें तब तक तो कुछ ना हुई। तो ए से रउआ लोग एग्रीमेंट करे के चाहतनी तो वेलकम बा सहारा म्यूजिक कंपनी में। रउआ सब आई और कम से कम बजट में ज़्यादा से ज़्यादा समय के एग्रीमेंट कराएं। एग्रीमेंट कराएं तो हमार सारी टीम रउआ पे ध्यान दी मेहनत कैले और रउआ के आगे बढ़ाओ दी। एक रउआ आगे बढ़े तो रउआ गाँव के नाम रोशन हुई रउआ जिला के नाम हुई और जे भी रउआ से जुड़ी लोग वो भी कही से हाँ सहारा म्यूजिक कंपनी में इनकर एग्रीमेंट बा या इनकर गाना चलेला। तो हजारों कंपनी बा जौन रउआ लोग जानते नहीं। एक बार गाना चल गया के बाद में सब कंपनी रउआ लगे खुद कॉल करी रउआ के बुलाई रउआ से गाना गवाई पैसा भी दी। तो इस चीज के देखिए पैसा कौना चीज में ना लागेला। हर चीज में मेहनत लागेला पैसा लागेला दोनों बराबर लागेला। लेकिन जब तक सही जगह पे रउआ ना जाए जब तक सही मेहनत ना करे तब तक इस दुनिया में या इस मतलब कहीं भी कोई भी देश में रउआ जाए जब तक मेहनत ना करें जब तक कोशिश ना करें तब तक कुछ हासिल ना करें। तो ऐसे रउआ लोग ज़्यादा से ज़्यादा वीडियो के लाइक करी शेयर करी सब्सक्राइब करी साथ साथ सहारा म्यूजिक कंपनी पे अपन प्यार आशीर्वाद जैसे हमेशा बरसौले बानी वैसे आज भी अपन प्यार आशीर्वाद दी। और रउआ लोग कहीं बानी तो टेंशन फ्री सहारा म्यूजिक कंपनी में जुड़ी। और जितना भी हमारे सिंगर दोस्त लोग बानी लोग या लड़की लोग बा लोग उन सब से रिक्वेस्ट बार रउआ लोग टेंशन फ्री रही कहीं से मत सोची से हाँ काम कैसे हुई बंदी होता तो बंदी से कोनो मतलब नहीं है। और जब जो गाना बाहर के हुई बाहर ही शूटिंग हुई जो अंदर के गाना बा वो अंदर शूटिंग हुई। तो ये चीज के लेके टेंशन फ्री रही और जुड़ी सहारा म्यूजिक कंपनी से कम में अच्छा से अच्छा काम करके दिए और कहीं से कोई गलत काम ना हुई रउआ लोगे। और जितना भी लोग बानी जे हमरा कंपनी से गावे के चाहतनी या हमरा से मिले आईनी और गलती से कहीं और चल गई बानी फंस गई बानी तो देखी सबसे पहले रउआ अपन एक टारगेट रखी से हमके कौना कंपनी में जाए के बा कहाँ से हमारा ऑडियो वीडियो करे के बा। ठीक ओइजा जाए ओइजा से काम करी। मार्केट में गईला पे हजारों दुकान मिलेला लेकिन हमरा जहाँ के चीज अच्छा लगी ओइजा जाए। तो दुनिया हर आदमी चाहेला हमरा ज़्यादा से ज़्यादा हमरा लगे क्लाइंट आवे या हम ज़्यादा से ज़्यादा काम करें। लेकिन सबसे बड़ा चीज़ बा जहाँ के ऑडियो क्वालिटी अच्छा होगी जहाँ के वीडियो क्वालिटी अच्छा होगी वो जगह पे जुड़ी वजह से काम कराई। और जहाँ रिस्पेक्ट रहुआ मिले जहाँ सारा सुविधा उचित होके वो जगह पे रहुआ जुड़ी और जुड़ के अपन काम कराई। और लाइफ जे बा इंसान हमेशा कुछ ना कुछ करे के चाहेला लेकिन सबसे समझदार और होशियार जो
वो इंसान होला जौन एक टारगेट पे फोकस करके ओके मेहनत करके और ओके आगे बढ़ावे के चाहेला। तो आप सबके वेलकम बा सहारा म्यूजिक कंपनी में। रउआ लोग वीडियो देखत नहीं तो ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करें, लाइक करें, सब्सक्राइब करें सहारा म्यूजिक कंपनी के। और हम रउआ सबसे फिर मिले छोटा सा ब्रेक के बाद। तब तक के लिए नमस्ते, प्रणाम।